বর্তমান এইটা পুরেবি এ না না মোটে নো তাটে আগো পুরাও আ গদরে কই বসিওবা এ আগো তাটে পুরাও তারপরে মোটে বলি বল মামু গোর কত মনে বকা না না বললা না কোচে না বললা মানে ইয়ার ছাড় বসি দিব ফ্রি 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 গোটে জগ চা মাত্র 5 টাকা রে সস্তা হলা স্পেশাল অফার নি জানতু কোন কইলে বাকড়া 5 টাকা রে জগ চা দেবো अंकल आंटी माने गोटे बिस्कुट खाइले गोटे चा फ्री चा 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 आरे गोटे जोग चा 5 टका रे अरे बकड़ा ताके तुम दी जण को तो देखा जाओ ने ना ए डटी आइत बो हैला बोली बने ना कुंडे हेले भी कुंडे बने ना हैला मो सांगे संग गोली सांग संग आइले दे चा दे गाड़ी चल तू पछु जा गाड़ी चला शिखीचु ना प्रथम मोटो गाड़ी चला शिखी बस चल चला गड़बड़ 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 पूरी गड़बड़।